कम इन। थैंक यू सर। का काम बा बताई। बंजारा हिल्स में 10 एकड़ के जमीन कुछ लोग सरकार के लो इनकम हाउसिंग स्कीम खातिर डोनेट कैले रहन। मिनिस्टर भानुशंकर ना खाली वो जमीन पर कब्जा कर लेले बाड़े बल्कि वो जमीन के मालिक सबके भी मार देले बाड़े, ऐसा लोग कहले। और अब वो बेचारन के देल गई जमीन पर ही कॉम्प्लेक्स 5 स्टार होटल बनावे के प्लान बना रहल बड़े सर। वो गरीब सबके कोनो तरह मदद करे के होगी। अगर आप कुछ एक्शन ले ले तो। रउआ तो अमेरिका में रहिला ना? हाँ सर। का करीला वहाँ? हम सॉफ्टवेयर इंजीनियर हैं सर। महीना का कितना सैलरी है? 4 से 5 लाख। अच्छा जॉब तब और का चाहिए? मिनिस्टर भानुशंकर के बारे में। गौतम, वो मंत्री भानुशंकर के ऊपर केस कैला पे वो कोर्ट जाई, 100-150 डुप्लीकेट डॉक्यूमेंट तैयार करी, सालों साल रउआ से कोर्ट के चक्कर कटवाई, रउआ बार बार अमेरिका से इंडिया आवे के पड़ी, राउर लाइफ खत्म हो जाई और साथ में करियर भी। रउआ जकरा के जमीन दिलावल चाहता नहीं वो बचिए कि ना हमरा नहीं के पता। हमरा ख्याल से दखल मत दी, प्रैक्टिकली सोची, ओकरा बाद कोनो फैसला करी। थैंक यू सर।